तो संगवारी हो, आज के वीडियो में बने रहू। आज के वीडियो बहुत ज्यादा स्पेशल होने वाला हवय, तो वीडियो से आप मन बिल्कुल भी हटू मत, ठीक है? आज हमन कहाँ कहाँ जाबो, का का करबो, सबो ल दिखाबो। हाँ। तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, आज के चैनल में नवा व्लॉग जी। नवा वीडियो के बहुत बहुत वाला स्वागत है। और अभी हम संगवारी हो मैं पाटन में, और बहुत झन संगवारी मन ह कमेंट करथे, "दीदी ते पाटन के हरस का, ते हरस कहाँ के, गांव कौन से हरे?" करके। त अउ हमर चैनल के नाम पाटन व्लॉग कैसे पड़िस करके। त आज मैं आप जम्मो संगवारी मन ला बताने वाले हूँ कि हमर चैनल के नाम पाटन व्लॉग पड़िस त पड़िस कैसे हवे, ठीक है। त अभी तुमन देखत हो मेघा व्लॉग में, ठीक है, लेकिन वहू ल मैं बताहूँ। अब तुमन ला ये लगत है कि मोर नाम मेघा है त मेघा व्लॉग करके रखे हूँ करके, अब लेकिन मोर नाम के तो जम्मो झन के ना, त मैं हाँ ओकरो बताहूँ कि मैं कैसे टाइप से रखे हूँ करके। त चलो हमन ह मस्त बतात हूँ तुमन ला पाटन व्लॉग के बारे में। त पाटन व्लॉग जो हमर चैनल है ना, ओहा जब मैं का लाइफ में नहीं आए रहे हूँ, मतलब 2019 से वो चैनल बने है संगवारी हो। अउ अजीबो का का नाम रहिस, मोर खुद पता नहीं, काबर लाइफ में नहीं आए रहे हो। और जब ना 500 एकर सब्सक्राइबर रहिस, तब से एकर मैं बताऊं, सबसे पहले ना प्रैंक वीडियो देखवाई, त एबी प्रैंक करके रखे रहे हूँ। एबी प्रैंक करके स्टार्टिंग करे हूँ। ओकर बाद ना ये गाड़ी ले हूँ एनएस, त ओकर चक्कर में ना, नहीं, सस्ता बाइकर करके रखे रहे हूँ। ओकर बाद ना अउ का चेंज करे हाँ, अउ ओकर बाद सीधा सस्ता रखे रहे हूँ मैं, हाँ, उहीच ला। अब वहू ल चेंज करके ना, पांच बार चेंज करके ना, मतलब चार बार चेंज करके पांचवैया में पाटन व्लॉग रखा। में पाटन मतलब परफेक्ट नाम रखा इसे। हाँ, अउ ये चीज अच्छा लगथे संगवारी हो कि 500 सब्सक्राइबर रहिस ना, सबसे पहले जब से एकर साथ में हो मैं, त हमन पहले 1000 सब्सक्राइबर होइस तब केक कटिंग करेन, ओकर बाद 5000 होइस तब करेन, ओकर बाद 10,000 होइस तब करे हन, ओकर बाद सीधा ना हमन 1 लाख होई तब करबो। मतलब एक सोचे वाला बात है कि 500 से अभी 70,000 हो गए ना जी। हाँ। त कतना मैं खुशकिस्मत हूँ संगवारी हो कि मतलब अपन जो खुद के चैनल है, अपन हमर चैनल है, जेमा हमन ह, अउ आप मन ह बोलहू कि ना, ओमा बहुत ज्यादा मेहनत लगे, पता है संगवारी हो, पाटन व्लॉग ला बनाए बर बहुत ज्यादा मेहनत लगे। अउ तुमन ह कमेंट करथो कि दीदी तुमन पाटन के हरो का करके, त हमन ह पाटन हमर ब्लॉक पड़थे, हमन हरन ग्राम टेमरी, पोस्ट सुरपा, जिला तहसील पाटन, जिला दुर्ग, छत्तीसगढ़, पिन कोड 491223। वो बता दिस पूरा डिटेल। त हमन वहाँ के हरन, अउ हमर मन के रहिस हे कि हमन अपन क्षेत्र ला लेके हमन कुछ बनान, कैसे जी? हाँ। तेकर वजह से ना हमन हा क्षेत्र से आगे बढ़े के रहिस हे। क्षेत्र से आगे बढ़े, ऐसे टाइप से ना, मतलब हमर जो ब्लॉक है, हमर जो पाटन है, वो पूरा सब साइड में फैल जाए, ओकर वजह से हमन हा पाटन व्लॉग करके रखे हवन। अउ आप मन के मया दुलार प्यार अतना मिलिस कि पाटन क्षेत्र में सबसे टॉप में हन। हाँ, अब इतना है ना संगवारी हो कि आज की डेट में ते कहीं भी जाबे ना त आप मन के भैया के बतात हो, पता है कोई अमन ऐसे करके हे करके नहीं करे, सब ना पाटन व्लॉग करके ही करथे ना जी। हाँ, हाँ। कहीं भी बाहर भी जाना, मतलब कई झक व्लॉगर मन से हमन मिले नहीं रहेन त सब ह पाटन ले व्लॉगर करके हे करे, काबर पाटन में जहाँ तक मोला तो उतना नहीं है, काबर ऐसे ती कोई मतलब है नहीं ना ज्यादा। हाँ, त पाटन में उतना त बहुत अच्छा लगथे संगवारी हो। अउ आप मन ह ना मोर कल के वीडियो भी बहुत ज्यादा मया दुलार दे हो। अउ आप मन बर एक, आप मन ह कौन से हम लू ते नहीं पता, एक गुड न्यूज भी है अउ एक बैड न्यूज भी है, अगर आप मन जैसे टाइप से सोचू, लेकिन एला मैं ह आज नहीं बताऊँ, कल के वीडियो में हमन बताओ। कल के वीडियो बहुत जबरदस्त आने वाला है कि हमन हा एक नया पड़ाव हे करत हन, कैसे जी? हाँ, लाइफ के एक नया शुरुआत करत हन, त ओ चीज बर मैं हा कुछ सोचे हव, तेला हमन हा पाटन व्लॉग में दिखाबो। कल के वीडियो में अपन पूरा बने रहो। पाटन व्लॉग में पूरा सीरीज आने वाला है। पाटन व्लॉग में पूरा सीरीज के ऊपर सीरीज आही, एक के बाद एक। अब ए वाला जो चैनल रही ना, तेमा मैं हा अपन जो जो रही, ओ सब ला बताऊँ, काबर अब से मैं हा डेली वीडियो आप मन बर लेके आत हव। त अब आप मन तो जाने डरे हो कि हमन हा पाटन के हरन करके। त जैसे कि कोई कई झक मन कमेंट करथे ना, "दीदी तोर से बहुत मिले के इच्छा रहिथे" करके, त तुमन हा गाँव नहीं आ सको, मतलब मुश्किल हो जाथे यहाँ से वहाँ कहाँ जाहू। अउ ज्यादातर बहिनी मन हा थोड़ा जाए वाए बर सोचथे, फैमिली के मन भेजे नहीं धरे। त आप मन हा ना मोला एक मैसेज या फिर मोला ना कमेंट में ही बोल दू ना, तब भी मैं हा, काहे कि पाटन मोर घरेच हे, यहाँ मोर आना जाना लगेच रहिथे, यहाँ मैं डेली आत हूँ, पता है, वहाँ से आत हूँ, घर से आत हूँ, फिर शाम तक, रात तक मैं फिर घर चल देत हूँ। त कई झक मन बोलथे कि तुमन पाटने में शिफ्ट हो जाओ करके। हाँ। ना जी? लेकिन सोचबो बाद में, अभी तो ऐसे है कि हमर गांव में ही रहन, अउ गांव में रहिबे त भले रात भर में जाते हैं, लेकिन अच्छा गांव के जो सुकून रहिथे ना, वो अलग रहिथे। गांव में ना परिवार रहिथे अपन, जो भी रहिथे, मतलब बहुत अच्छा लगथे। त अब तो जान रहे संगवारी हो, ठीक है? त अउ का का इसने जानना रहिथे ना, आप मन ह कमेंट करके पूछू, मैं हा बताहूँ। अउ अभी हमन देखो कितना मस्त माहौल में हन। अउ एक मिनट, नहीं दिखा ना कैमरा। बोले रहे ना कि आज मोला गिफ्ट देबे करके। हाँ, मोला देबे का। हाँ, त एकदम स्पेशल गिफ्ट दूहूँ। अउ पता है, धर तो जी, धर ना। संगवारी हो, पता है, तुम्हर भैया ल भी नहीं पता कि मैं का गिफ्ट दूहूँ करके, लेकिन जे गिफ्ट ल दूहूँ ना, हालांकि मैं हा ओकरे से रिलेटेड दूहूँ, मतलब मोर ले बहुत अनमोल रही वो चीज हा, लेकिन मैं हा एला दूहूँ, ए हा पूरा चीज ला संभाल के रखही, पता है। त मोर गिफ्ट कुछ ऐसे हे, मोर माइंड में हे, अभी एला बताए नहीं हों, लेकिन आज के गिफ्ट मोर वही रही। त अगर गिफ्ट ला आप मन ला जानना है, त आप मन आगे के वीडियो देखो। अउ पूरा वीडियो में बने रहो। हाँ, अउ पूरा वीडियो में बने रहो। अउ पाटन व्लॉग में बहुत एक हमन कुछ सोचे हन, जेकर वीडियो आने वाले हे, त आप मन ह देखे बर झन भुलाहू। त मिलथन हमन ह दूसरा वीडियो में। जय जोहार, जय छत्तीसगढ़। अरे हो देखो, ये तो मामा घर के सीढ़ी हे, कितना ब्रांडेड वाला हरे। ए, ये दे। ये पानी में ना अपना खिलौना को डाल रहा है जी। अब यहाँ संगवारी हो, एकर बर ले हंव मेहा काली खिलौना, त ये दे पानी में डाल दे हे, ये दे। अउ ये हरे, ये दे माहिर, अउ ये दे हमर ममा घर बने हे संगवारी हो, ये दे डिजाइनर वाला हे मुरकू, नया, ये दे। अउ एती संगवारी हो, तिवरा भाजी हे, जेला जेला खाना हे, ते मन ह तिवरा भाजी बर आ जाहू, एक एक कन हवे, काला दी तुमन ला। अउ देखो संगवारी हो, लाइट वाइट चालू नहीं का, तभो ले बने आथे। अउ ये हमर मामा टेलर हरे संगवारी हो, छोटू लेडीज टेलर। त दिन भर सिलत विलत रहिथे। कैसे छोटा? हाँ। एक ब्लाउज के कतना लेथस? 200। ए संगवारी सस्ता में सिलथे, त तुमन आ जाहू। अरे त मोर भाई बैठे हे, अभी स्कूल जाही ए हा। अरे त हमर मम्मा बैठे हवय, का खात हस? रोटी। रोटी खाथे, चीला रोटी खावत हवय। अरे मोर मामा जी के घर हरे संगवारी, बहुत ही अच्छा हवे, पाटन म ले हे अभी नया नया घर। बाद म दिखाहूँ रूम मन ला, तुमन कमेंट करहू त। अउ मामी हा चीला रोटी बनात संगवारी, इनकर किचन हरे, किचन ला भी बहुत अच्छा से डेकोरेट करे, तुमन देख सकथो। ए दे पूरा नया नया सामान मन ला ले हवय। ए दे पीतल के हेम पानी पीथे ए दे। अब ए संगवारी हो एती मस्त बनत हे चीला रोटी, अउ मामी मस्त बनाए हे ए दे भिंडी के सब्जी संगवारी हो, देखो एकदम टेस्ट। त संगवारी हो वीडियो ला मामा हा एंड करही, ले मामा। तो संगवारी हो मोर भांची के वीडियो अच्छा लगिस होही त लाइक करहू, सब्सक्राइब करहू अउ शेयर कर दो। शेयर करहू। तहू कहि दे माँ। ज्यादा से ज्यादा मया दुलार दो। शेयर करहू। मोर बेटी के चैनल। बेटी के चैनल ला। त सुनेव ना संगवारी, त कर दुहू ले जय जोहार, जय छत्तीसगढ़ कहि दे। जय जोहार, जय छत्तीसगढ़।